दोस्ती मान स्वागत है आज के नया नागपुरी रोस्ट में। बोले तो सादरी वाला डीके दिनेश रोस्टार, बोले तो मोरे नामी का डीके दिनेश नहीं, हाँ हाँ मोरे नामी के। तो चल आज कर वीडियो स्टार्ट करिल। वाह क्या सीन है। तो एखन तोहरे का देखला, आजकल कर छोड़ा छोड़ी मने स्कूल कॉलेज पढ़े के लिखे के नहीं जाए ना। आजकल कर छोड़ा छोड़ी मने झूठ में जाए ना, पढ़े ना लिखे ना और बार बार नौकरी करे ना। जैसन कि यहाँ देख सकल तोहरे मने छोड़ी छोड़ा के समझा थे कि बाबू ऐसे पढ़ रे, ऐसे छोड़ा कोनो गलती कर रही सहेले छोड़ी पीटे खो जाते ठेंगा धई रे। ई गलत बात ही के दोस्ती मान, ऐसे नहीं करे के चाहिए। झूठ लेल पढ़े के जाए ना के हो बतावा तो? नहीं। स्कूल जुन जाए ना पढ़े, कॉलेज जुन जाए ना पढ़े, लेकिन ई आदमी मने गलत करत है। मोर कहे के और समझाए कर मतलब ई ही के कि तोहरे ऐसे ना करबा। अबे हिया तो छोड़ी पीट पे करत है, मतलब कि मार खाते छोड़ा और का करबा। एहे लेकिन तो छोड़ी कर हाथ से मार खाए के गोटेक बेजती कर बात ही के। गजब बेइज्जती है। दोस्ती मान ऐसन गलती तोहरे कहियो ना करबा, झूठ लेल ना जाबा, बेकार पिटाई जाबा। ये बड़ी अच्छी बात कही आप। अरे हाँ रे, तोरे सनम ही के, तोरे सब कुछ के, तोरे भतारी के, तो के इके जो करे के कर, उ तोर मर्जी, तो के जो करे के है कर, लेकिन धेट लवा। हम एखन वीडियो बनात हो और छोवा मने खेला था, इतना गुल करत है तोहरे मन के भी सुनाई देवत रही। ई मन के जे चुप रहे कही एदिने छोवा मन गुल करत है सुना था नहीं। हाँ तो कहबो खेला तोहरे भी खुश रहा खुशी तो तोहरे भी खुश हाँ नहीं बे। ऐसन ऐसन वीडियो देखे कर बाद में तो वैसे लागत रही। सही पकड़े हैं। मोए गलत नहीं कहो ना, तोहरे मोके गलत समझल उ तोहर गलती ही के नी। अबे कैसन कैसन हिजड़ा माना है बे, मतलब कि छोड़ा ही के छोड़ी बन गेलक। हर पल रहता इंतजार। ए लवारे कैसन कैसन बोक चौदा आदि मना है, छोड़ा मन दिन छोड़ी बन जात है। कोनो दिन तो मोके डर लगा था सोच के भी छोड़ा छोड़ा दिन तो शादी नहीं कर पाई नी बे। ये सब क्या देखना पड़ रहा है? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ये कैसन कैसन बोक चौदा छोड़ा मना है बे। गजब बेइज्जती है। अरे दोस्ती मन मोय का कही दिलो, अबे मोय भी छोड़ा एक हो सब छोड़ा एक जैसे नहीं रहे ना। बात तो सही है। हे गाइस, आजकल का दिन दुनिया में लड़की है गलत है। अरे कहना क्या चाहते हो? हम लोग ही गलत, मतलब लड़का लोग सही। सज्जन को क्या तकलीफ है भाई? तोय पहले सीतर पोछाए ले और सीतर निकला थे। गलत मतलब लड़का लोग सही। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। हर लड़का को लगता है कि हम लोग गलत है। दीदी तो ऐसन काले कांदा थी, तोर आंसू देखे करवा दे अक्षय कुमार के भी कांदवा से ले गेलक। मैं तो कांद के नहीं दिखाई सकोन। देखा हमें छोड़ा मन ऐसन कांदीला जब कोई हमके धोखा देवे ना तो। ई तो कमती होलक दोस्ती मान। और एगो बात बता देवे के चाहत हो, जब हमके दूसरा मिल जाए ना नी तो हम ऐसन खुश हो जाइला बिंदास। क्या बात है सर? ई सॉन्ग एखन ट्रेंडिंग में चलत है। आलू चप पकौड़ी लखे यूज करा ले, एहे लेखन तो गाना है सुना जो। ओहो ऐसन गाना गावाला है, आलू चप पकौड़ी लेके यूज करा ले। एखन सही गालो नी दोस्ती। बस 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 बहुत बेस्ट डांस कर ले। मोई ई छोड़ी कर बेइज्जती थोड़ी ना करबो, कितना बेस्ट छोड़ी नहीं तो। अब वैसे छोड़ी कहबो नहीं यार, साड़ी पहन कितना सुंदर नाचा थे और मतलब कि कोई एंगल से इके रोस्ट करे कर लायक नहीं थे यार। तो दोस्ती मन, मोर रोस्ट वीडियो तोहरे के कैसन लागेल? बेस लागेला तो लाइक करबा और हाँ, चैनल में नया हा तो सब्सक्राइब करबा ऐसन वीडियो सब कर से पहले देखे गले। जैसन के तोहरे के पता ही रही, मोर पहले वाला चैनल उड़ गेलक। अब डर भी लागेला, कहीं ई चैनल उड़ गेलक तो गेलक भैया और मैं चैनल नहीं खोलबा अगर ई चैनल डिलीट हो जाए तो। तो चल, आज कर ले बस इतना ही, मिलब दूसरा वीडियो में। तो और का कहबो, खत्म, बाय बाय दोस्ती मन। रुको जरा। अच्छा बेलवा, मैं तोहरे के सब्सक्राइब करे कहो ना, तोहरे सब्सक्राइब करल की नहीं पता नहीं। मोके के बात बतावा, सब्सक्राइब कर मतलब का होला? होले भी कर देबा, नहीं जानो ना, ठीक है, कर देबा। मैं तो नहीं जानो ना, अगर तोहरे जानल नहीं तो सब्सक्राइब करबा तो ठीक है। देखबो के सब्सक्राइब करला, ठीक। खत्म।